तोला पता हे, दुनिया के सबसे खतरनाक अउ भयानक जीव होथे बच्चा। का होइस भाई, का होइस? त आज मैं तोला बताहूँ कि मोला बच्चा मन से अतना नफरत काबर हे। इत्तू से खाही, इत्तू से, एकदम थोड़ा से। अउ अतना बड़े संडास बाहर निकालही। 5-5 मिनट में चिच्ची फुफ्फू, चिच्ची फुफ्फू। पता नहीं अतना अकन संडास लाथे कहाँ से एमन। अउ जतना बेर हमन ओला गोद में उठाथन, ओतना बेर चिच्ची करना रथे ओमन ला। अब आप मन कहो कि ओकर कना अकल नी रहाय। फेर बिल्ली के बच्चा मन ला अकल में दिवाली के बोनस मिलथे का? नहीं, ओमन बराबर रेत में जाथे, फुफ्फू करथे, ओकर बाद ओला ढक भी देथे। अउ ए डहार हमर बच्चा मन शांति में क्रांति करके चल देथे। अउ जब भी मैं अपन सगा घर जाथों, उहाँ एक न एक झन हरामी बच्चा रथे जे मोर मोबाइल मांगथे। अउ अपन इज्जत बचाए बर देल घलोक लागथे भाई, अइसे नहीं हे कि नी दो। ओकर बाद में घर जाके पता चलथे कि मोर सभी इम्पोर्टेंट फाइल्स अउ एप्स गायब हो जाए रथे अउ बगल में टेम्पल रन चलत रथे, जेला डाउनलोड करे बर मोर एक दिन के 200 रुपये बैलेंस खतम हो जाए रथे। अउ ए बच्चा मन से बात करे बर एक ठन नया भाषा सीखे लागथे, काबर कि साधारण भाषा तो एमन ला आय नहीं। अल्लो लो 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 लो, चिकू चिकू। एकर ले अच्छा मैं तो अपन बछरू से अच्छा बात करथों। यार मतलब बच्चा मन ला भाषा सिखाना हे त साधारण भाषा में बात करो ना। ए आलू लुल्लू कुचू कुचू का हे? चाइना स्कूल में थोड़ी भर्ती कराना हे। इहाँ टीवी में इंडिया अउ पाकिस्तान के मैच चलत हे अउ एमन ला कार्टून देखना हे, डोरेमोन, छोटा भीम। तोला पता हे, छोटा भीम के चक्कर में मैं हा टीवी में 10 बार महाभारत देख डरेंव, लेकिन उहाँ मोला अइसे भीम नी मिलिस कि वो लड्डू खा के पावर आथे। पता नहीं कार्टून के इन्वेंशन कोन गधा करे हे। कंट्रोल भाई, कंट्रोल, कंट्रोल, कंट्रोल।